जय धर्मेस। जोर से बअना। ताकि मेंदरअर की दूसरा हूँ बरना चाहिए। डिग्री खिसारू खिसारआ चिआ, और जलरू जलरआ चिआ, परेशान मलरू परेशान मना चिआ, और नीन धर्मेस तरा अत्रा एरकी नीम अपने नू सोचतनु रअदर अपने धर्मेस एरा, झंडा तरा एरा, धर्मेस एंग्है सामने रअस अन्ने सोचना रई। ठीक रई? ये मला कि नीम इन्ने सोचनु मरो, अन्ने मला, धर्मेस लागे, धर्मेस अत्रा समझरआ सके। जय धर्मेस। तो अक्कुन धर्मेसिन थोड़ा सा ना ख़ेक्खन जोड़ार की, ख़न्नन मिंखर की, गोहरारा की, इस्ते के लिए जो इन्ना दव संदेश कालो, और ई दव संदेश पूरा सरना समाज ता आलर गे दव दे लेखा संदेश काना चाहिए, और ई पद्दा ख़ेप्पन ता होरमा आलर गे जिया नू दव लेखा घोख और सोच बरना चाहिए। और सरना अड्डन, चाला अड्डन इन्ना अख़ना चाहिए कि चाला अड्डा एन्दरा हिको, और इन्ना चाला अड्डन बरका के बाद नू एकासे नमा गे दुख मना लगी, तकलीफ मना लगी, समस्या मना लगी, परेशानी मना लगी, नम्है एड़पा तहस नहस मना लगी, नम्है समाज गही इन्ना एकासे स्थिति मना लगी, इन्ना नम्है समाज, नम्है धर्मन ने ख़ोंड़ो, ने समड़ो, इन्ना नेकिम भाई बहिन गरु के बरनर आरिन नम्है समाज ता आलर दिम दुश्मन बंचकनर आरिन तमाम तरह तरह के बात कत्था कछनखरआ, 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 कछनखरआ नम्है समाजन एसना, एसना, एसना की तोड़ना की काम नलकनर नम्है आलर दिम। इन्ना सरना अड्डा नू बहुत भाई बहिन गरु बरनर आरिन नम्है आलर दिम कुछ न कुछ अनाप सनाप बआ बआ के, बआ बआ के, बआ बआ के, डायन बिसाही नाग भूत तमाम तरह की जो समस्या रई, समस्या से फंसर कादर। तो धर्मेसिन गोहरारा और सामने धर्मेसिन एरा और सोचा कि धर्मेस एंगन आशीर्वाद के अनुग्रह। एरा ख़न्नन मिंखर की सोचा कि धर्मेस चाला आयो एंग्है सामने रई और आद एंगन आशीर्वाद चिआ लगी रई। और इन्ना जो संदेश इस्ते की निकालो, ई संदेश केवल एंगा गे भर मला, पूरा पद्दा गे कालो, पूरा प्रखंड गे कालो, पूरा देश नू जितना नम्है सरना समाज मनु आलर आर गे मइय्याँ हूँ ई संदेश कालो और ई संदेश आर गे जिया नू दव लेखा, दव लेखा मनर की किरना चाहिए। इन्ना गुट्ठी सरना गे भेलुन बल्ला लियर, इन्ना गुट्ठी चाला गे जो महत्ता गुट्ठिन बल्ला लियर, आर गे जिया नू हूँ चाला और सरना गे प्रति महत्व अख़आ लगनर। एन्ने धर्मेस सामने एरा और सोचा कि एंगा गे चाला झंडन ती, सरना झंडन ती एंगा गे आशीर्वाद चिआ लक्करस। और ई आशीर्वाद होअर की इन्ना एंगा गे दव लेखा एंगा विचार नन्ना रई, दव लेखा एंगा कछनखरना रई, दव लेखा एंगा सोचना रई, विचार नन्ना रई, दव, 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 दव एन्ने सोचआ धर्मेसिन एरा सामने। मन शांत रआ। धर्मेसिन गोहरारा। हे धर्मेस, नीनिम सबसे कोहा शक्तिशाली रअदय। हे धर्मेस, नीनिम सबसे कोहा शक्तिशाली रअदय। नीनिम ख़ेख़ेल, बीड़ी, बीनको, चंदो, मन्ने, मास, सन्नी कोहा जिया जंतु उर्मी चीजन नीनिम कमचकय। नीनिम कमचकय। नीनिम सबसे शक्तिशाली हिकदय और निंग्है खेड्डे मूलिन बरचकन आशीर्वाद चिआ, एंग्है जिंदगी नू सुख, एंग्है पारिवारिक जिंदगी नू सुख, एंग्है जिया काया नू सुख, और एंग्है समाज ता होरमा आलर मइय्याँ सोच पैदा नना, और दव लेखा ओन्टा आकृति तैयार नना कि ना सरना समाज एकासे बिखरआ लगी रई, एकासे एसरआ लगी रई, एन्देरगे एसरआ लगी रई, एन्देर कारण रई, एन्देर विचार रई, एन्देर सोच रई, धर्मेस की कृपा रई का मल्ला। ऐसा तो मला के नाम धर्मेसिन पूजा पाठ नना गे अड्डा नू शैतानन पूजा नना लगदर, धर्मेस की पूजा पाठ गे अड्डा नू देवी देवतन पूजा नना लगदर, और अदिन सोचआ लगदर कि धर्मेसिन पूजा नना लगदर, अन्नेम सोचआ लगदर। धर्मेस, धर्मेस, धर्मेसिन एरा, धर्मेस। धीरे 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 ख़न्नन कोल्ला और धर्मेस सचमुच आशीर्वाद चिआलदस अन्ने महसूस नना। धीरे धीरे ख़न्नन कोल्ला और अपन इंजिका इंजिकन तिम बढ़िया ओन्टा नाम भजन शुरू ननोत, ताकि हम शुरू नना भजन। दव लेखा भजन होरमर ख़न्नन मिंखर की, नीम हूँ ख़द्दर होरमर ख़न्नन मिंखर की, ताकि भजन शुरू नना, फिर कत्था नाम कत्था। चलो भैया, आँख खोल लेवा, ओकर बाद में एक बार फिर भजन जब शुरू करबा तो आँख के बंद कर लेवा, ताकि तूने की के देखा है, का करा है, का नहीं करा है, वो सब हटा दो। सब हटा देना है कि कौन क्या बोल रहा है, कहाँ बच्चा है, कहाँ घर है, परिवार है। एन धर्मेस गुसन बरचकादन तो हुरमी चीज तरकुटी नना चिआ। आरिम शैतान हिकनर, आरिम तरह तरह के डिस्टर्ब ननू हिकनर। नाम धर्मेस गुसन बरचकादत तो धर्म गही काम नू और धर्म नू पूरा एंगा तन, मन और पूरा विचार से समर्पित मनना चाहिए। तो सुरना मइय्याँ। जय धर्म। जोर से पाड़ के, जोर से ख़न्ने मिलकर के, जोर से। जोर से ताली खड़का, जोर से। चल बता। नीन परेशान लगाल दे, एकदम खुश रहना इसन। इसन धर्मेस अड्डा नू बरचका के बाद में होर चीज अतरा अम्बा चिआ। ठीक रई, कुछ देर के लिए। एंगा नाम बाची? जंगो उराँव। जंगो उराँव। निशा उराँव। बताओ। रूबी उराँव। चलिए बताओ। कोमल उराँव। बताओ। बताओ। शांति उराँव। शांति उराँव। नहीं, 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 15 आदमी। हाँ? सीता उराँव। 50 आदमी बग्गे। हाँ, हाँ। कौन बता रहे? जल्दी, जल्दी, कसम करो, फटा, फटा, फटा। लगे तंगा, तंगा। रंकी उराँव। रंकी उराँव। तो होरमर के मंजा केरा करी, तू नहीं करो, नहीं होला। बता, बता। गैड़ा उराँव, श्वेता उराँव, मंजू उराँव, रोशनी उराँव, मनीता उराँव। चलो ठीक है, तो हमनी खन ऐसन बात करना हो ताकि देखो, तो हमनी के जरूरी हमको जानना है कि जीवन में सफलता और असफलता के बीच में हम लोग जीवन व्यतीत कर रहे हैं, तो हम लोग को किस प्रकार से हमारा जीवन होना चाहिए, तो कैसे होना चाहिए, थोड़ा सा विचार ननोन, ठीक है।